कि दोनों के मिक्सी काला काला कि हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम मसाला। और हम गईले बने बहुत सारा रंगदारी सॉन्ग बा, लेकिन हम बारी बारी से सुनाए। हो फफरे खाती बाबू कि जिंजन करा तारा कि काहे बोलो से जापा अरे जन करा तारा कि 5 मिनट में हो जाइबो तू पहला कि करा नहाला कि हमार मिक्सी तहार मिक्सी हमार मिक्सी तहार मिक्सी दोनों के मिक्सी काला काला हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम मसाला हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम मसाला। जो चल रहा है सिचुएशन बहुत लड़की बारूद बोली सा हैं कोनो नरम दिमाग के कोनो गरम दिमाग के ई बहुत गरम दिमाग की तो ये बोल रही है कि दिल के मार लागे खो जाता रा भैया पीछे हट जाइए हाली ना वो बोझाता रा दिल के मार लागे खो जाता रा हाली ना वो बोझाता रा मोट जनी करा लाल पाता करा भले 2-4 दिन रात करा मोट जनी करा लाल कि अपन बुरा हमार कोई चाह भाला कि बन तारा लाला अरे हमार मिक्सी हमार मिक्सी हमार मिक्सी हमार मिक्सी दोनों के मिक्सी काला काला हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम मसाला हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम मसाला हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम मसाला हमार पीसे नरम मसाला तहार पीसे गरम।